नमस्कार संगवारी हो, मैं हव रंभा भारती। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी आप मन देखत हव मनोहर पटेल, हमर यूट्यूब चैनल, जेन ह छोटे बड़े कलाकार मन के सोर संदेश लाथे अउ हंसी खुशी के बात बताथे। त आप मन संगवारी हो, एला सब्सक्राइब अउ बेल आइकन के बटन ल बिल्कुल क्लिक करे ला झन भुलाहू। त आगू बढ़ाहू अउ मया दुलार जरूर देवा जाहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर यूट्यूब मनोहर पटेल यूट्यूब चैनल। हे टूरी गोदना गोदा ले तोर हाथ म सतनामी टूरा के नाम। हे टूरी गोदना गोदा ले तोर हाथ म सतनामी टूरा के नाम। फंस जाबे अड़चन म वो ते गोरी, फंस जाबे अड़चन म वो ते गोरी, आही रानी तोर काम। गोदना गोदा ले, आना गोदना गोदा ले। मोर भैंस बिचारा कभू पाए नइ हे चारा, कइसे लई फतकावं वो। ए घुसेरंव मैं कइसे गोरी, मोला बता ना अब तहीं। ए घुसेरंव मैं कइसे गोरी, मोला बता ना अब तहीं। ऊपर ले फुटहा होगे वो। तोरे चिमनी मा, वो चिमनी मा, बाती थोकन मोटहा होगे वो। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हरव मनोहर अउ आप मन ह देखत हव अपन यूट्यूब चैनल मनोहर पटेल। त संगवारी हो, आप जम्मो झक ला पता है कि हम अपन यूट्यूब चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ से छोटे से छोटे अउ बड़े से बड़े लोक कलाकार मन ला लावत रहिथन आप सब्बो झक के बीच म, गोठ बात करथन, रूबरू कराथन। तो आज हमर साथ म छत्तीसगढ़ के एक उभरते युवा कलाकार हवय पीकू ग्वाला, जेखर से हमन ह गोठ बात करबो अउ जानबो कि इमन ह कहाँ के रहने वाले हे अउ अपन जेन संगीत के सफर हवय, कब से कइसे शुरुआत करिस हे, तमाम जानकारी आप मन ला हमर इंटरव्यू के दौरान देखे बर अउ सुने बर मिलही। त आप मन ह कंटिन्यू देखत रहिहव। पीकू ग्वाला जी, आप मन के हमर यूट्यूब चैनल म बहुत बहुत स्वागत हवय, अभिनंदन हवय। धन्यवाद भाई। तो पीकू ग्वाला जी, अभी हमर मन के गोठ बात के सिलसिला ह तो सरलघा आघू चलबे करही। ओखर से पहिली हमन ह चाहत हन कि एक सुंदर से गीत से हमर ये गोठ बात के सिलसिला ला आघू बढ़ाए रहितेव। एकदम जरूर भाई। तो गाना ले स्टार्टिंग करना है ना। हे टूरी गोदना गोदा ले तोर हाथ मा, सतनामी टूरा के नाम, सतनामी टूरा के नाम। हे टूरी गोदना गोदा ले तोर हाथ मा, सतनामी टूरा के नाम। हे टूरी गोदना गोदा ले तोर हाथ मा, सतनामी टूरा के नाम। फंस जाबे अड़चन मा वो ते गोरी, फंस जाबे अड़चन मा वो ते गोरी, आही रानी तोर काम। गोदना गोदा ले, आना गोदना गोदा ले, टूरी गोदना गोदा ले तोर हाथ मा, सतनामी टूरा के नाम। बहुत ही सुघर आप मन के ये गीत है पीकू ग्वाला जी। पीकू ग्वाला जी, आप मन ह बताए रहिथे कि आप मन के रहना कहाँ होथे, आप मन के जन्मभूमि कहाँ हवय? सबसे पहली तो मैं छत्तीसगढ़ के जम्मो संगवारी मन ला मैं ह सादर सादर प्रणाम करत हूँ। अउ ए भाई मन ला बहुत बहुत धन्यवाद के बहुत दूर से मोर मेर इंटरव्यू लेहे खातिर आए हे। तो मैं ह ग्राम केसली कला के रहइया हूँ, जिला मुंगेली, छत्तीसगढ़ के, है ना? जी, धन्यवाद पीकू ग्वाला जी। पीकू ग्वाला जी, आप मन के संगीत लाइन की बात करें तो आप मन ह कइसे ये छत्तीसगढ़ी लोक कला मन से जुड़े, कइसे आप मन ह अपन संगीत के शुरुआत करे, कइसे फील्ड में आप मन ह रुझान लेव, हमर दर्शक मन ला बताए रहितेव। जरूर भैया। अब हमन तो ऐसे मतलब जस गीत मतलब गात रहेन, ऐसे मतलब गाँव में, जेला मतलब जगराता बोलथे। हाँ, तो अब धीरे धीरे अब आवाज़ मतलब ठीक लगत गइस, तो हम सोचेन कि छत्तीसगढ़ी गाना कराया जाए, तो ऐसे करके मतलब छत्तीसगढ़ी गीत कराएन। तो वही मतलब धीरे धीरे मतलब रुचि मतलब बढ़ते गए। ओखर बाद ये दे मतलब पब्लिक के आशीर्वाद रहिस के अब ये दे आगे मतलब गाना आते हैं। तो आप मन के परिवार म आपे मन ह पहली कलाकार आवा कि आप मन से पहली अउ कोई कलाकार रहिन हवे? नहीं, ऐसे कलाकार तो नहीं रहिन हे, बाकी मतलब इच्छा रहिस हे कि हमर मतलब एक मतलब चाचा के लड़का है, जेला मतलब रमेश दिलवाला के नाम से जानथे। हाँ, ओके, ओखर रहिस हे कि मतलब मैं मतलब गाना गातेंव करके, बाकी अब साथ में गेन स्टूडियो करे। अब ओखर बाद ओखर आवाज़ तो ठीक नहीं आइस, तो बोलिस के मतलब तैं मतलब गा के देख। हाँ, तो मैं गाएंव, तो आज तब मतलब जब से स्टूडियो गए हम, तब से मतलब मैं ही गाते आत हूँ गाना ला। हाँ। तो पीकू ग्वाला जी, आप मन ह बताए रहिथव कि आप मन के पहला एल्बम कौन सा रहिस हे और कौन सा स्टूडियो से आप मन ह अपन गाना लेके आए रहे हो? सबसे पहली तो मोर पहला एल्बम रहिस हे मोर भैंसा बिचारा कभू पाए नहीं चारा, एवीएम स्टूडियो से रहिस हे। हाँ। तो कैसे टाइप के आप मन के ये गीत रहिस हे, कैसे टाइप के आप मन ह एकर रचना करे, हमर दर्शक मन के बीच रखे रहिथे? अबे ह काहे बरसात के दिन रहिस हे। हाँ, तो काहे छत्तीसगढ़ मा मतलब लई वाले सिस्टम रहिथे, है नहीं? हाँ, तो ओला देख के गीत के रचना करे रहेन, बाकी एला मतलब मैं ह सुना के बतात हूँ, है नहीं? जी, बिल्कुल। ऐसे है, हे मोर भैंसा बिचारा, कभू पाए नहीं हे चारा, कैसे लई फतकावा वो, कैसे लई फतकावा परोसिन, कैसे लई फतकावा वो, कैसे लई फतकावा। चल न लई फतका दे गा ग्वाला, चल न लई फतका दे गा, चल न लई फतका दे। मोर भैंसा बिचारा कभू पाए नहीं हे चारा, कैसे लई फतकावा वो। ऐसे करके रहिस भाई। जी, सुग्घर रहिस हे आप मन के ये गीत ह। तो पीकू ग्वाला जी, आप मन के गीत की बात करें तो अभी तक आप मन के कितना गाना होही जो पब्लिक मन के बीच में लॉन्च हो चुके हो है? अभी तो मोर वही 27-28 गाना लॉन्च हो गए हैं। हाँ। तो अभी अउ अवइया दिन में आप मन के अउ कौन कौन सा नवा नवा गीत संगीत आप मन ह लेके हमर दर्शक मन के बीच में अवइया हवा? अभी तो बहुत अच्छा वो गीत मतलब आने वाला है, हमन आए हवन वो बरतिया समधिन देवा वो खटिया, ऐसे करके है। हाँ। तो कब तक के आ जाही आप मन के ये नवा गीत ह? अब ओखर तो मतलब वीडियो मतलब शूटिंग होना मतलब चालू हो गए हैं। हाँ, बाकी वही 4-5 दिन लेट है ओमा। हाँ, ओखर बाद आ जाही। जी, तो पीकू ग्वाला जी, जैसे कि अभी आप मन ला पता है कि अभी हमर मन के छत्तीसगढ़ के पारंपरिक त्योहार होली आने वाला है, फागुन आने वाला है, तो आप मन के भी कोई फाग गीत होही जेखर मन ला हमर दर्शक मन के बीच में जिक्र करे रहिथे? ठीक, अब वो गाना ऐसे है। ए गौटनिन तोर घर के बाड़ा ला वो, गौटनिन तोर घर के बाड़ा ला, गौटनिन तोर घर के बाड़ा ला वो, गौटनिन तोर घर के बाड़ा ला, टूरा हेला पारथे, टूरा हेला पारथे, गौटनिन तोर घर के बाड़ा ला, टूरा हेला पारथे, टूरा हेला पारथे, गौटनिन तोर घर के बाड़ा ला। कोन जनी काला चोराही, ए चोराही टूरा वो, होले म जाके जलाही, ए जलाही टूरा वो, कोन जनी काला चोराही। ऐसे करके है भाई। जी, बहुत ही सुग्घर है आप मन के ये फाग गीत ह। तो पीकू ग्वाला जी, आप मन के शिक्षा दीक्षा की बात करिन त आप मन ह कहाँ तक पढ़ाई वगैरह करे हो, हमर दर्शक मन ला बताते हो? मैं तो बीए फाइनल कर चुके हूँ। हाँ, बाकी अब संगीत के मतलब लाइन में तब से मतलब पढ़ाई के इच्छा खत्म हो गया, बोल देता हूँ, है ना? हाँ। तो पीकू ग्वाला जी, जैसे कि आप मन के गीत संगीत आइस, तो फिर कितना दिन के बाद आप मन ला स्टेज शो करे बर, प्रोग्राम करे बर ऑफर आए ला चालू हो गिस हवे? मोर तो 1 साल के बाद, जैसे मतलब चार गीत करे रहेंव ना, ओखर बाद मोर मतलब फोन आए ल मतलब चालू हो गए रहिस हे। हाँ, ओखर चलते अभी ये जेन टूरी गोदना गोदा ले, सतनामी टूरा के नाम, एकरे मतलब माध्यम से मोला आठ नौ मतलब कार्यक्रम मतलब करे के सौभाग्य मिलिस हे बर। हाँ। तो पीकू ग्वाला जी, आप मन के पहला प्रोग्राम की बात करिन तो कैसे टाइप के रहिस हे? काबर के कोई भी कलाकार होथे, नया स्टेज में जाथे तो माइक संभाले में बहुत सारा दिक्कत के फेस करे बर पड़थे, तो आप मन के पहला प्रोग्राम कैसे टाइप के रहिस हे, आप मन ह बताए रहिते हो? हमला तो ऐसे कुछ मतलब टेंशन नहीं रहिस भाई, काबर के हमला मतलब शौक रहिस हे, हमन कार्यक्रम मतलब करबो करके। हाँ, तो मोर सबसे फर्स्ट प्रोग्राम रहिस हे 18 दिसंबर में ग्राम भोथीडीह में। हाँ, लेकिन वहाँ मतलब बहुत अच्छा मतलब मजा आइस, मतलब पब्लिक के पूरा मतलब सपोर्ट रहिस हे। हाँ, ऐसे कुछ चीज़ के प्रॉब्लम नहीं होइस। तो पीकू ग्वाला जी, जब आप मन ह प्रोग्राम देथव तो सबसे ज्यादा आप मन ला कौन सा गीत हे आप मन के जेकर डिमांड आथे, फरमाइशी मिलथे कि आप मन ह एला सुनाते हो करके? एक तो गीत यही टूरी गोदना गोदा ले सतनामी टूरा के नाम है, और एक तोर चिमनी म बाती थोकन मोटा हो गए। जी, हम चाहबो कि हमर दर्शक मन ला ये आप मन के जेन चिमनी म बाती मोटा हो गए, ये वाले सॉन्ग ला रखे रहिथे, वो का बोल हवे? अब वो ऐसे टाइप है। ए घुसे राम कैसे गोरी, मोला बताना अब तही। ए घुसे राम कैसे गोरी, मोला बताना अब तही। ऊपर ले फुटहा हो गए वो, तोरे चिमनी मा, वो चिमनी मा, बाती थोकन मोटहा हो गए वो। तोरे चिमनी मा, वो चिमनी मा, बाती थोकन मोटहा हो गे वो, ऐसे टाइप के। जी, बहुत ही सुग्घर पीकू ग्वाला जी। पीकू ग्वाला जी, जैसे कि आप मन हा काफ़ी ही टाइम से लोक कला मन से जुड़े हवा, तो जैसे कि अभी आप मन हा अवइया दिन म नवा नवा गीत संगीत लेके आने वाला हवा, तो आप मन अउ कुछ विशेष सोचे हो कि आप मन हा छत्तीसगढ़ी लोक मंच के लिए अउ कुछ करबो करके, तो आप मन बता नहीं, वो तो सभी कलाकार के सोच रहिथे भाई, है नहीं कि आगे अउ मतलब कुछ अच्छा अच्छा मतलब गीत मतलब करना है करके। तो अभी हमार तो मतलब पेंडिंग में मतलब बहुत सारा गीत है, लेकिन वो अभी आत हे मतलब सुखी भैरवा चैनल से ही, झन छू दुरिहा ले देख ले रानी मोर लौंगी मिर्चा म झार है, ऐसे टाइप के गीत आवत है। हाँ। तो पीकू ग्वाला जी, आप मन के फैमिली की बात करिन तो आप मन के घर परिवार में कौन कौन है, आप मन ह बता रहिते हो? अभी तो मोर फैमिली बहुत मतलब ठीक ठाक है भाई। मोर माँ है, पापा है, चाचा है, चाची है, दादी है और सब भाई बहन है, मस्त है भाई। जी। हाँ। तो आप मन ह जब ये लोक कला मन से जुड़े, आप मन संगीत लाइन से जुड़े, तो आप मन के फैमिली में, वो आपके गांव में कैसे टाइप के सपोर्ट मिलथे, का बोलथे आप मन के गांव घर में? नहीं, ऐसे तो मोर गाना आथे तो गांव भर के बहुत मतलब खुश रहिथे कि मतलब कब आथे, कब आथे, ऐसे करके। हाँ, मतलब जहाँ भी मोर मतलब कार्यक्रम रही ना, तो मोर मतलब गांव के मन मतलब जाना मतलब जरूरी है। हाँ। तो पीकू ग्वाला जी, आप मन ह भी कोई गीत संगीत होही जो आप मन ह कोई सिंगर के गीत संगीत ला आप मन ह गुनगुनात हो, अपन प्रेरणा स्रोत मानत हो, तो आप मन ह अपन प्रेरणा स्रोत कोन ला मानत हो? अब हमन अभी के कलाकारन तो मतलब, अब मतलब प्रेम आनंद भैया ला मानथव मैं ह। ओखर एक ठो गाना है कि चीन चाही ना रे मोला जापान चाही ना। जी, हम चाहबो कि आप मन हमर दर्शक मन के बीच में रखे रहिते ये गीत ला। चीन चाही ना रे मोला जापान चाही ना, चीन चाही ना रे मोला जापान चाही ना, मोरे दिल मा है अरमान ए टूरी जवान चाही ना, मोरे दिल मा है अरमान ए टूरी सनान चाही ना। जी, बहुत ही सुग्घर पीकू ग्वाला जी, आप मन ला जरूर जवान मिलही। तो पीकू ग्वाला जी, अभी तो आप मन ह काफी ही समय से लोक कला मन से जुड़े हवा, तो अब कैसे लगथे जब आप मन के ये गाना ला पब्लिक मन सुनथे और पसंद करथे, तो कैसे टाइप के लगथे आप मन ला? अब का है, मैं मतलब कई गांव जाथा मतलब, तो मतलब मोर गाना मतलब चलत देखथा तो बहुत मतलब ठीक लगथे, बहुत अच्छा लगथे कि हाँ, कि मतलब पब्लिक के नज़र में मतलब मैं भी हूँ, ऐसे करके। हाँ। तो पीकू ग्वाला जी, अभी तो हमर गोठ बात के सिलसिला सरलघा चलबे करिस हे, तो आप मन ह कोई अउ गीत होही जेला हमर दर्शक मन के बीच में आप मन ह रखना चाहव? अभी एक ठो गीत है, अभी जेन मतलब नया आथे, ओला मैं बतात हूँ। छुरी चाकू कस झार हवय, देख 6 इंच कस हथियार हवय। छुरी चाकू कस धार हवय, देख 6 इंच के हथियार हवय। झन छू दुरिहा ले देख ले रानी, झन छू दुरिहा ले देख ले रानी, मोर लौंगी मिर्चा मा झार हवय। झन छू दुरिहा ले देख ले रानी, मोर लौंगी मिर्चा मा झार हवय। यही गाना आत भाई, सुखी भरवे यूट्यूब चैनल से। जी। तो पीकू ग्वाला जी, अभी तक आप मन के गाना मन ह कौन कौन से स्टूडियो से लॉन्च हो चुके हे, अउ आप मन के साथ में कौन कौन फीमेल सिंगर हे, जेकर मन से आप मन ह अभी तक के गाना लॉन्च करे हव? मैं तो फीमेल सिंगर में एक मतलब मीनाक्षी राउत है, पूजा मेहरा जी है और चंपा निषाद है। हाँ, इखर मन साथ मैं मतलब गाना मतलब गा चुके हैं। जी, अउ आप मन के गाना कौन कौन स्टूडियो में अभी तक लॉन्च होए हवय, आप मन बता रही? अभी मोर गाना तो सबसे पहली आठ ठो गाना हा एवीएम से होए रहिस हे। हाँ, ओकर बाद सुखी भरवे चैनल में होइस, बस अतके में होए हे। जी। हाँ। तो पीकू ग्वाला जी, आप मन ह हमर चैनल के बारे में कुछ कहे रहिते हो? मैं यही कि हाँ भाई, मतलब मनोहर पटेल के एक ठो चैनल है, तो छत्तीसगढ़ के जम्मो संगवारी मन से रिक्वेस्ट है कि ये भाई के चैनल ला सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करिहा। जी, तो पीकू ग्वाला जी, आप मन से विदा लेबो, ओखर से पहले हम चाहत हन कि हमर चैनल बर भी आप एक सुग्घर से गीत सुनाए रहिते हो, फिर आप मन से हमन ह विदा लेतेन। जरूर भाई, थोड़ा सा बंद कर देबे ना। सीधा बोल दो मोरे गाना के। मैं किस्मत वाला गा, ससुर दे हे गाड़ी दहेज मा, मांगेव नहीं गा मैं तोरे तिले, मांगेव नहीं गा मैं तोरे तिले, नहीं तो फंस जातेंव मैं केस मा, केस मा। मैं किस्मत वाला गा, ससुर दे हे गाड़ी दहेज मा, मैं किस्मत वाला गा, ससुर दे हे गाड़ी दहेज मा। बहुत ही सुग्घर आप मन के ये गीत है पीकू ग्वाला जी, अउ बहुत बहुत धन्यवाद कि आप मन हा हमर चैनल में आए हो। आप मन के जितना भी संगीत से सफर रहिस हे, कइसे आप मन हा शुरुआत करे हो, अपन संगीत के जेन सफर रहिस हे, आप मन हा हमर मन के चैनल के दर्शक मन के बीच में रखे हो, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे, आभार हवे। आपो मन ला बहुत बहुत धन्यवाद भाई। तो आपके साथ साथ छत्तीसगढ़ के जम्मो संगवारी मन ला भी मतलब धन्यवाद हे, जेन मन मोर गाना ला सुनथे अउ सुनाथे अउ पसंद भी करथे। जी धन्यवाद। अउ संगवारी हो, ऐसे ही हमर चैनल के माध्यम से हम अपन छत्तीसगढ़ के जो नवा से नवा और जो पुराना से बड़े बड़े लोक कलाकार हे, एमन ला लेके आवत रहिथन। तो आप मन ह हमर चैनल ला सपोर्ट करहव, हमर चैनल ला सब्सक्राइब कर लेहव और साथ ही साथ आप मन ह सपोर्ट करते रहिहो, काबर के मैं आप मन के बीच में हमर छत्तीसगढ़ के नवा नवा युवा कलाकार होगे और जो लोक कलाकार हे, लाते ही रहिथौं। तो चलो फिर मिलथन कोई नवा कलाकार के साथ, तब तक के लिए आप जम्मो झक ला जय जोहार हवे, जय छत्तीसगढ़। ठीक है।